क्या शिवम, वो जोन समारू काका के खेत में कारखाना बनत ना, ओला रोके बर मोला 10 लाख चाहिए। अउ मोर कर उतना पैसा नहीं है, आपे मन मोर मदद कर दो भाई। मोर कर तो गरीब आदमी भाई, ओतका कन पैसा नहीं हो सके। एक आध कन हो जाही, वही दे दे। नहीं होगा मोर कर पैसा वैसा, ले जा तहूँ घर। साले ला अतना कनक पैसा मैं लावंव त लावंव कहाँ ले? समझ नहीं आवत। बगल वाला गांव के दाऊ जी कर ही मोला जाना चाहिए पैसा बर। उही एक झन हवय जेन हमर मन के मदद कर सकत हे। का होगे बाबू तोला? कम चिंता काबर आवत गा एकदम? आय? चुप भड़वा। बेटा का करबे रे, पैसा खोजत हंव बेटा, मिलत नइ हे रे। वो, एकरा बर चिंता करथस बाबू, मैं काम में जावत रहेंव ना, त मोर कर ओकर पैसा हवय गा, तोला दंव। हव बेटा, दे रे। ए ले बाबू, मैं कमाए जात रहेंव, तिहां ले बचा के रखे हंव गा। ए धर ना गा, फिर नहीं दूं मैं पैसा ला। ए धर। पैसा देबे तब मारते। धर बे तोर पैसा ले ले। अब हमला एकर ना 10 रुपया के तुरतुरे अउ 5 रुपया के फुर्ती पीबो हम जात हन। भाई के साले ला, ओ दाऊ जी घर जावंव, उही दाऊ दिही मोर पैसा। अरे आओ दाऊ, आओ, कइसे हो? आज कइसे आए हो, अब्बड़ दिन बाद? देख गा दाऊ जी, मोला पैसा के बड़ जरूरत हवय। काबर सनी? बात ओ जानत हस ना, समारू वाला खेत के कहे ला। हाँ, सुने त रहेंव हव। त ओकरे काम से काहे कारखाना बनाए रोके बर ओह पैसा मांगे हवय 10 लाख। हाँ। त मैं सोचेंव कि मोर जमीन ला बेचहूँ। त आपे मन दिखत रहे जमीन ला लेवइया। देख गा दाऊ, बात अइसे हे, ले बर तो ले दूं जमीन ला, लेकिन ओतना मोर बजट नइ हे। 2 लाख के एकड़ में बेचबे पता हे। आप मन कइसे कहत हव दाऊ जी? वो जमीन ह खुदे 1 एकड़ ह 10 लाख में जाही, अउ आप मन ह 1 एकड़ के 2 लाख कहिथव भाई। हाँ देख भाई, बनथे तोला त ले, नहीं त नहीं। आप मन कइसे कहिथव गा? लेव भाई, आप मन जइसे भी होही, दे दव मोर पैसा। ले, अब हमें दे दे। ले दाऊ जी, अब। चल दाऊ जी, जात हंव फेर। हाँ। एक बार वो पैसा गिन के लो। नहीं लागे दाऊ जी, यकीन हे आप मन ऊपर। झकला, जा बेटा, जा पानी लात रे, जा जल्दी जाए। डोकरा, मैं के बाबू हरे का मतलब मोला एकदम पानी में जाने लागे के पानी। हाँ। साले पैसा तो मिल गे, फेर हमर डूमर खार ला बेच रहे हंव। हाँ, दूसर बर भारी एकदम दानी आदमी बनत हे। अउ वो दिन हमर भाई ह तो डउका रोटी अउ चीला रोटी मंगाई त नइ लाइस हे। अउ ओकर बाबा ओतका कन पैसा देवत ओला। हाँ। कइसे बात करथस रे झकला? अतका हमर गाँव बर नइ कर सकबो रे। अब हमन तोर दू ठन कुकुर हवन, त हमन कइसे करबोन गा? चुप बे। हमन का भीख मांगबोन बाबू। दे दे बाबा, ले दे दाई। दे दे दाई, दू दिन ले खाए नइ हन। दे दे। साले हो, तुहर मन के तमाशा हो गइस हे, तब शहर बर निकलंव मैं हा। रात दिन तमाशा साले हो। रुको बे। हमन चोर हन? तुमन चोर हो ना? हाँ, चल हमन अगवात हन, ते पीछे हो। हाँ। Oh, no, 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 no. पूरा बर्बाद हो गया, मैं लुट गया, बर्बाद हो गया। मैं जमीन ला बेचे रहेंव, तेकर पैसा के का होथे? मैं लुट गया। अबे वंश, देख ना, बाबू कइसे सपनाथे, जो कइसे रोथे रे। हाँ, आ दादा। अबे, चल उठाथन बे। चल। रुक, रुक, रुक। एक नंबर आइडिया, रुक, मैं आता हूँ। बर्बाद हो गया। Oh, no, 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 no. हाय, मैं सपना देखत रहे हूँ। मतलब हमर गांव में कारखाना नइ बनत हे। मोर सब्बो खेत हवय अउ मोर पइसा ल कोनो नइ चोराय हे। फेर साले हो, मोर मुंह में पानी कोन डालिस रे? बाबू, तोर मुंह में पानी मैं डारे हूँ गा। त चुप तो टूरा। अच्छा। त मत गोठा। झकला ते हरस रे। आ बेटा, तोर पइसा दूहूँ रे, नहीं? ते 5 रुपया देबे बाबू। हाँ। हव बेटा, तोर 5 रुपया दूहूँ, आय रे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस।